त एदे मामी आए हे बलाए ला, करू भात खाए ला चला कहिके। अब बना डरे रोटी पीठा। अभी तो इया करत हे, बनावत हे दउआ मन, अभी इया नहीं करे। हाँ। छाने नहीं है तेल में, गोभी बर बेल बेल के रखा, काल बनाबो सलोनी छेकी। ऐसे। अभी खुरमी भर बनावत हे। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो ए हरे, जेन दिन करू भात खाए रहेन तीजा तिहार के एक दिन पहिली करू भात खाथे ना, तेखर सेती मामी ह आए रहिसे बुलाए ला हमन ला खाना खाए बर, करू भात खाए बर। अउ नीतिका ला भी हमन बुलाए रहेन खाना खाए बर, लेकिन वो ह रोटी पीठा बनात हे, अभी रात के बनात हे इमन ह, तेखर सेती नइ आइस ओ ह। त ओखर बर खाना भिजवात हे अम्मा ह, त मामी हर नेंग करत हे साग ला खा के, है ना। तो आप मन सोचहा कि इतना लेट वीडियो आत हे तोर कहिके बोलहा, तो मैं पहले ही बता देथंव, हाँ, थोड़ा से लेट हो गे वीडियो ह, लेकिन लेट से ही सही जात तो हे, है ना। तो आप मन के सवाल रहिथे ना कि आपके सगे मामा मामी ये का दीदी कहिके, तो मैं बतात हव, अम्मा के मितनहा वाले भाई ये इमन ह, तो ओही रिश्ते से हमर मामी मामा लगथे। अउ अभी मैं ह उपास रहिथे तेन दिन रात के अम्मा के हाथ म मेहंदी लगात हव। अउ ओह अतका जादा शौकीन नइ हे ना, तेखर सेती जेन दिन हमन लगाथन ना, तेन दिन ओखरो हाथ म लगा देथन, त लगवा लेथे। अभी सूर्य नहीं चला है ना, पंचांग। लेना था, चालू दे। हाँ, अभी चालू करा। ये साफ है। सुबह सुबह ले होगे नाश्ता पानी बनाए के तैयारी, त मामी भी आ गे हे छन्नी लेगे बर। तो मैं थोड़ा से चाल के देख लिए हव, कुछ नहीं रहिस ना, तो साफ हे कहिके फेर सब ला डालत हव। मामी छन्नी लेके जात हे, ओहू मन बनाही, भजिया वजिया बनाही ओहू मन ह। तो भजिया, पूड़ी, ये सब अभी बनात हन हमन ह। अउ बाकी ठेठरी खुरमी ल तो पहिली ले बना के रख लिए ना, ओमन ह रखे के चीज ए, कतको दिन ले भी रह सकत हे, वो खराब होए के चीज नो हे। लेकिन ये भजिया पूड़ी जेन हे, वो खराब होए के चीज ए, एक दिन रही मुश्किल से मुश्किल, तो हम फेर खराब होए के चांस रहिथे, तेखर सेती एला तुरंत तुरंत बनात हन हमन ह। अउ हमी बस मन नहीं गा, ऐसे बात नहीं है, हमी बस मन सबे झन बनाथे इसने, है ना। तो बर्तन तो छोटे पड़त हे, तो ये मेरा एक ठो अउ बड़े बर्तन रखा है, आप मन ला दिखत होही, तो ओही म निकाल डरे हन, तो सब ला ओही म मिला लूहूँ, ओखर बाद फेर पलट लूहूँ ओला मैं दूसरा बर्तन म। तो चिंटू भी उठ चुके हेवय, तो खेलत हे ना, तब तक मैं ह एती के तैयारी कर देथंव, बाकी फेर धीरे धीरे सब झन लगे रहिबो, है ना, थोड़ थोड़ सबे के काम ह पूर जथे। तो बस सब झन लगे हन अभी काम म, ऐसे नहीं है कि कोई भी खाली, कोई खाली नहीं है अभी। यहाँ तक के चिंटू भी खाली नहीं रहे, है ना। लइका के कुछ ना कुछ काम रहिथे। तो देखो, ये बर्तन छोटे पड़त हे, तो मैं ह दूसरा बर्तन म पलट लेथंव। एमा थोड़ा से पानी है ना, ओही म करत हंव, ओतके म ना एतका बेसन म ओतका पानी हर लग जथे अउ ना थोड़ा से गीला हो जथे, तो ऊपर से एमा अउ थोड़ा से बेसन मंगा के फिर एमा मिलाए गे हे। गीला हो गिस, पता नहीं, ओतका पानी हो जाही कहिके ना अंदाजा पहिली ले ही म रख दिए रहेन पानी ला, ओखर बाद सीधा ओही म डाल दिए हन। तो एतका पान ह थोड़ा से पतला लगत हे, त ना थोड़ा से अउ बेसन ला के डाल दिए रहिस एमा। तो फिर सीधा मैं आप मन से तैयार होए के बाद मिलहूँ। अपन तीजा के लुगरा ल पहिन के मैं ह अब हो गे हंव तैयार, है ना। आप मन ला दिखा चुके रहेंव ये साड़ी ला। अउ ये साड़ी के जेन आंचल म फुंदरा लगे रहिथे ना, तेन ह मोर चूड़ी म अटकत रहिस हे। अउ ये रहिस मोर कमरबंद। अउ ना जेन नवा चूड़ी ले रहेंव ना, तेन ओला मैं पहिर लिए हंव ये दे। त इसने कुछ होथे ना, त काम आथे इसना चूड़ी मन ह। जादा सोचे ल नइ पड़े का पहिनव अइसे वाले, तो काम आ जथे। तो मैं नहात रहेंव ना, तेतका टाइम मोर मितानिन आ गे रहिस हे, तो मैं ना दिखा नइ पाए हंव आप मन ला। तो अम्मा ह ना मोरो बर निकाल दिस, खाना निकाल देथंव कहिके, तो मैं ह खा लिए हंव घरे म। नहीं तो आज तो मैं सोचे रहेंव कि आज के खाना मैं मितानिने मन इहाँ खाहूँ कहिके, लेकिन ना टाइम भी होत रहिस हे, 12-1 बजत रहिस हेवय, अउ मैं कुछ खाए भी नहीं रहे हंव, तेखर सेती ना खाना खा लिए हंव मैं ह, टाइम भी होत रहिस हे। त मोला लगिस हे कि मैं जल्दी चल दूहूँ मितानिन मन इहाँ आज, अइसे कहिके, लेकिन तैयार के होत ले टाइम तो लगिए जथे, खासकर जेन दिन कुछ अच्छा से तैयार होबे तेन दिन कतको जल्दीबाजी करबे ना, जेन दिन जल्दीबाजी करबे ओही दिन खासकर देरी होथे। त बस ओही मोरो साथ होइस हे, देरी हो गिस मोला तैयार के होत ले। अब मैं ह अपन मितानिन के संग फोटो खिंचवात हूँ। ओतकी बड़ लइका ल कइसे मारथे। सब बेटी माई मन आए रहिथे अउ संग म उंखर लइका मन भी आए रहिथे। देखत ह लइका मन के झगड़ा ला, अइसने होथे। त एहू मन होथे झगड़ा, त नानक लइका के पर गिस हे बिचारी के मा, त उही ह रोए ल चालू कर दिस हवय। ओ बेटा चुप भई गे, चुप है, नहीं कुछ करे। अपन मारे मरत हे वो बिचारी लइका ह। का करत हे? ए दे आगे नीतिका ह। देख ना, सीजर माने आए हे। का सब्जी बनात हस? ए दे, टमाटर की चटनी बनात हूँ मैं। का सब्जी बना रहे खंगे? मैं भिंडी सब्जी बना रही हूँ, तो कल खुद ही साथ टमाटर की चटनी। ले बना। कहाँ गए पद्मा? नहीं। त मितानिन मन इहाँ मैं गे रहेंव ना, त अम्मा खाना खा ले कहिस, त मैं खाना नहीं खा सकंव अम्मा, मोला रोटी दे दे कहिके कहेंव, त मोला रोटी दे दिए रहिस हे। अउ ओखर बाद फेर ना मैं आए हंव, तेन नइ दिखा पाए हंव आप मन ला। तो बस मोला मोर भाई ह गे रहिस हे लाए बर, तेखर सेती गाड़ी में रहेंव त नइ दिखाए हंव। ओखर बाद फेर मैं गे रहेंव मामी मन घर, त मामी मन घर अभी दूसरा सब्जी बनत हे, अभी सब्जी खंगे हे, त अब मैं घर आ गेंव अपन। अपन अम्मा के सेती। अब मामी मन के घर म ना थोड़ा टाइम के बाद जाबो, काबर के हमरो इहाँ फरहार करइया आ गिन हे, त हमन ह आ गे हवन, थोड़ा देरी म आबो कहिके, नहीं तो बैठे रहितेन थोड़ा बहुत। तो अभी मैं ह उंखर मन बर ला दिए हंव महउर, लगा लेवा कहिके, तो महउर लगा लिही। अउ मोर सहेली तो इधर ही नहीं आए हे तीजा मनाए ला, आही तो मस्त पिकनिक विकनिक बनाबो कहिके सोचे रहेन, लेकिन कोई बात नहीं, फेर कभी मुलाकात हो जही। ये ले, मैं निकालत रही हाथी ला, मैं उतना पहनात हे ला, है। ऐसे ही। पहन लो बेटा। वो तो पर्स में बिजी है। अप्पा दे दो बेटा। ए दे, मैं अभी तोला देत हंव, और जब बड़े होबे ते मोला दे दे, ठीक? जब कमाऊंगा तब दूंगा, कह दे बेटा। हाँ, बोल। यस बोलो। हाँ, अप्पा दे दे। बोला ना, अति जल्दी बुखार सर्दी जल्दी हो। तो राखी के दिन के पहली में हम लोग से कि मंगाए के पैसा सब नहीं थे। दे निकाले बेटा। बाबा। लगा ले, तैयार करही आज तो तोर दीदी। नहाए बसे अउ खाए। दे, दे ना मिठाई खाबो जी। ला। ला दे मिठाई, ला दे ओखर बर। देख, मिठाई दे तो ला नहीं, एक ठन निकाल के खिला दे। तो ओकर मुंह मीठा करहूं पहले। टोरबे मत बेटा। टोरबे ओला हमें दे, तोला ही पसंद है ना, मौसी ला गुलाब अच्छी वाला। सबके पसंद नापसंद ख्याल में रखते हुए लाए। ए बे चिंटू, अरे खा ले, खा ले। भाटा वाला लाता नहीं इसमें। भाटा वाला। अरे नहीं, यहीं से हो। आकर, आकर। गणेश बैठा रही ना। ए, ए। ऐसे पकड़ ले। अच्छा लगा था ना? अच्छा है बोलो। हाँ, तो मीठ खाते तो ना, तो एकर बड़ नुकसान है। का? यूट्यूब से पहचान बनिस अउ पहचान से आज रिश्तेदारी म बदल गे हमर पहचान ह, है ना। तो एक परिवार जैसे बन गे हन हमन। तो एखर नाम ल तो मैं पहली भी बता चुके हूँ, लेकिन अब भी बता देत हूँ। मोर बहिन बेटी के नाम है अंजू। तो अंजू ल अम्मा ह बोले रहिसे फरहार करे ला आबे बेटी कहिके, तो उहाँ से बिलासपुर से टाइम निकाल के आहे हमर मन से मिले बर। इंखरो घर म मेहमान आए रहिसे तब भी से समय निकालिस हे अउ आइसे, कुछ देर बर आइसे, लेकिन आइसे। अउ चिंटू बर राखी ल भी रखे रहिस, रक्षाबंधन म मुलाकात नहीं होय रहिस ना, तेखर सेती अभी बांध दिस। पानी पाहा रस्ता म नहात नहात जहाँ बढ़िया, तो फिर जाके सीधा पूजा करा। है ना? चल, अब आगे डाली। जब हमर घर के सब बासी खवैया मन चल दिस हे ना, ओखर बाद फिर मैं सो गे रहेंव दोपहर म। तो फिर ना अंजू मन आइसे त उठे हंव मैं ह। मैं ओखर सामने म भी बोलथंव अउ अभी फिर से मैं बोलत हंव, इतना अच्छा व्यवहार हे ना इखर मन के, इतना अच्छा बात करथे, इतना समझदार हे। तो इसने प्यार बने रहे। हमला ना बहुत अच्छा लगथे इखर मन से मिल के। तो अभी इखर समय हो गे अब जाए के। एहू मन गणेश बैठारही घर म, मूर्ति आ गे हे, तो सब तैयारी में लगे हुए हे अभी। चिंटू ला भी ज़्यादा समय नहीं लगे उंखर मन साथ घुले मिले मा, अच्छा से घुल मिल गे हे। अब ओहू ह रही जथे उंखर संग मा। तो मैं कपड़ा चेंज करके आ गे हूँ। अब मैं ह मंझनिया सो गे रहे हूँ, तो अम्मा ह आ गे हे मामी मन घर ले फरहार करके। तो अब गणेश भगवान के स्थापना होने वाला हे, तो हमन सब यही मेर आए हन अभी। गणेश देवता भगवान, जय भगवान। मोर चिंटू नाती ला आशीर्वाद देबे गणेश देवता। जेन समय चिंटू होइस ना, ओ समय एखर तबीयत बहुत खराब रहिस हे, अउ गणेश भी बैठने वाला रहिस हे कुछ दिन के बाद म। त अम्मा कहिथे, "मोर नाती के तबीयत ठीक रही त गणेश बैठारहूँ भगवान," कहिके। तो बैठारत हे, एह तीसरा साल ए। तो आज के वीडियो बस इहें तक। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।